तो है गैस रावले मन के जोहार मोर नतुन एक मिनी ब्लॉग में। तो गाइस आज पूरा कुठिया उठाबर में लगी जाइए एकदम मोर बा फजिर फजिरे गाली दे दिल जे कुठिया उठाई आज आदाय कर ना तो तोदेर के দিব बोलছে দুনো ভাই থাকে ওখানে एकदम मुई सोहन भाई मुई और हांदरे एमले भाई और पूरा लगी जाइए कुठिया उठाबर में। और गाइस झारखंड जाम बोलते रही मोरबा आरो धमकाई दिल न झारखंड फारखंड जाबार नाई के पहला खेती कर काम कर आदाय कर तार पीछे तो झारखंड जाबी न दिल्ली जाबी न बम्बई जाबी बोल दिल गाइस एकदम दुखे लगी गल। और गाइस जे যথেষ্ট কুঠিয়া উঠালি একদম আধা বাড়িকে কুঠিয়া খতমে করে দিলি আর অলপমান আহে ফটাফট উঠাই ওগুলাকে আর উঠাই উঠুকে এখন আর গাইস বাড়ি সে একদম মানে সেই পাথার লেগে যেতে লাগবে। আর আমাদের যেহেতু গাছি দিবার রহে আগেই যেহেতু হাট লাগি গেল আর বানপানি হয়ে গেল তো পেছুয়াই গেলি আমরা। আর এখন সবাই দিয়ে দিল এখন লাস্ট পালি में আমরাই লাগলে আর গাছি না দিলে গাইস আমাদের দিকে खेती করে না পারাইলা যেহেতু পুরা পানি হইলা অলপ দিন পিছে বরখন দিলে ডুবা করে দিলা। আর আজকের ধূপটাও বহুত গাইস আর হিয়াস একদম ও বাগান কোনা में আমাদের পাথর है वहाँ পঞ্চায়েত লাগবে। আর আমাদের নানা গেলাও কি খাতির যেন অতনা দূরে পাথারটা নিলেন সামনে নিতে পারে ঘর সামনে বাড়িটা সামনে নাই লেগে আও কোনা में ले যান। আর গাইস হুয়া এখন পঞ্চায়েত লাগবে আমাদের के কারণে মুই এই যে एकदम कुठिया गिला गाली गिला काटी दी और थोड़ा ओजनटा कम হবে बोली गया और मोरबा के नाई बोलबी मोरबा संगे खेती की बात करते नहीं पारबी एकटा बोला दूसरा एकदम पाँचर दे दिला और बोलছে তোরা তো এখন खेती করছি मुई तो एकदम छोटो से हाल धरी धरी के खेती करी और তোদের कितना डांगर कर दिली बोल देला और তোরা এখন যদি নাই করবা তো খাবা 1250 টাকা দিয়ে চাল কিনে के बोल देला तो কি করবি গাইস আর खेती করতেই লাগে যেহেতু হাসা কথাই লাগে 1250 টাকা 1250 টাকা কিনি के मोरे गानी घूरते रहे प्रत्येक महीना मोके झटकाटा देना जा खेती नहीं करबी तो 1250 টাকা चाल किनी आन बोलते हैं। तो गाइस एखाने मुइও এবার বাদিলা শুনি एकदम এবার লাগি खेतीटा करबो बोले कि एकदम सोहन भाई और मैं दोनों जन जे सांगड़ा उंगड़ा ना एकदम मजा से गामलाटा में 10टा करी के आनी के पंचाही पथार में और पथारटा को कोड़ मारते लगे गैस पथारटा के जेहेतु आगे बोका करके छोड़ी दे रही जेहेतु हाट लगलो बानपानी हलो आरो घास उलाई गलो तो गैस এখন याको और कोड़सल मारते लगे और धूपटाও आज पूरा चाड़ दिचे और 4 बार मान आनली एकदम फाटी जाच्छे आज पीठ सीटो फाटी जाच्छे गरम में मुख শুকাই যাচ্ছে। আর সোহন ভাই তো বলছে মুই তো আরো নাই পারবো তুই আনলে আন বলছে। তো গাইস ঠিক আছে আরো এখন নাই আনবো আর অলপমান ওটা মুয়ে পিছে আনতে লাগে আর এখন ঘর যাবো খানা সানা খাবার। তোদেরকে যদি ভিডিওটাকে ভালো লাগে লাইক একটা করবা ইনস্টাগ্রাম পেজটাকে